नाम लिखवालो छठी मैया के तनी कोसिया पर नाम लिखवालो छठी मैया के भइल तयर के बेरी हो कोरोना अब जनी देरी हो गोहराइल तो सूरज गोसैया के भौजी उखिया पर नाम लिखवालो छठी मैया के तनी कोसिया पर नाम लिखवालो छठी मैया के मानवतिया हमार रही सुख परिवार छठी माई के महिमाया पार हो कर माई के जतन होई दुखावा खत्म इहो जानत पूरा संसार हो मानवतिया हमार रही सुख परिवार छठी माई के महिमाया पार हो कर माई के जतन होई दुखावा खत्म इहो जानत पूरा संसार हो जदी मिल जाई मैया के प्यार हो भौजी भर जाई गोदिया तोहार हो विश्वास कर जग के खेवैया के भौजी उखिया पर नाम लिखवालो छठी मैया के तनी कोसिया पर नाम लिखवालो छठी मैया के आर्या स्टूडियो तमकुही रोड कुशीनगर। माई के महिमा महान ई तो जानेला जहान नहीं करेली केहू के निराश हो कोहे सतेंद्र बसित माई बुझत नी फील अब बाटे ई तोहरे पास हो माई के महिमा महान ई तो जानेला जहान नहीं करेली केहू के निराश हो कोहे सतेंद्र बसित माई बुझत नी फील अब बाटे ई तोहरे पास हो हम छोड़तनी छुरा छुरी हो तनी रखी बनाई के दूरी हो डूबे दिह जनी भगती के नैया के भौजी उखिया पर नाम लिखवालो छठी मैया के